नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत पाथर्डी शहरात किरकोळ कारणावरून सराईत गुंड मुदस्सर सय्यद त्याच्याई शाहीन सय्यद त्याचा मित्र अरमान पिंजारी लड्डा सय्यद यांनी माझ्या मुलाला कोयत्या आणि लोखंडी रोडने जबरी मारहाण केली आहे या मारहाणीत पीडित महिलेचा मुलगा गंभीर जखमी झाला आहे त्यामुळे नगर येथे शासकीय जिल्हा रुग्णालयात हलवला आहे त्यानंतर त्याची परिस्थिती अतिशय नाजूक असल्यामुळे त्याला खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं आहे त्याच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती खूपच नाजूक आहे मात्र पाथर्डीचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे हे आरोपींशी हितसंबंध राखत त्यांना पाठीशी घालत आहे तीनशे सव्वीस अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे एकूण परिस्थिती पाहता पाथर्डीच्या पोलिसांचा गुन्हेगारावर धाक नसल्यानं ते बिनधास्तपणे पाथर्डी शहरात खुल्या फिरत आहेत या आरोपींवर तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपींना तात्काळ अटक करावी तसेच पाथर्डीचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकोळे यांची तात्काळ बदली करावी अन्यथा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असा इशारा पीडित महिलाने दिलाय पाथरी से बोल रही है ना हमारे लड़के को पाँच दिन हो गए आ, वार हो गए ल ये तेईस तारीख को उस पर वार करे हाँ सुबह ग्यारह बजे को उसके अम्मी ने और लड़के ने बुला के लिए थे मुदसर सैयद और शाइन सैयद और आरमन पिंजारी लड्डा पिंजारी लड्डा ना लड्डा उन्होंने बुला के लिए और उसके अम्मी ने पीछे से उसकी नाजुक जगह पकड़ ली जुक जगह पकड़ ली तो उससे उसे उसको भी कुछ करते नहीं आ रहा था ल, लड़के ने क्या करा वो मुदस्सर ने कोयते से उसके सिर पे बार कर रहा था तो उन्हें हाथ डाला फिर वो पार्टी से उन्हें सिर पे भी मारा हाथ का भी कल ऑपरेशन हो गया आईसीयू में था आई में अभी भी वो आई सी में सीरियस है आज थी थी हमने पाली पाथड़ी पुलिस स्टेशन में अर्जी दिए थे मगर उन्होंने कुछ अब तक एक्शन ले रहे नहीं पाँच दिन हो गए वो उनको बोलने गए वो बोलते फरार है और वो वहीं पे गांव में घूम रहे लाए हमारे वहाँ के लोगों ने देखे हमें मालूम गिरा गांव पे ही घूम रहे लाए और वो क्या बोलता है जिस दिन मारा क्या उस दिन छाती ठोक के बोल रहा क्या मैं यहाँ का दादा है पाथड़ी का आज किसको अर्जी दी थी आपने आज इनका क्या नी एस पी साहब को आरजी दी मैंने उन्होंने बोले उसको अरेस्ट करेंगे पर मैं चाहती हूँ कि उसे 307 हो उसको 326 सौ चोरी पर अब तक अरेस्ट कर रहे नहीं और माँ और बच्चे को दोनों को चाहिए उसको पहले भी वो चोरी वो ऐसे इसमें था वो लड़का मेरे बेटे को प्लान जान से मारने का करा हुआ था मगर उन्होंने तो बच गया उसने हाथ बीच में डालने से अभी कल उसका हाथ का भी ऑपरेशन हो गया है आ, बच गया वो लड़का पर जान से तो बचा वो पर उसको इंसाफ मिल रहा नहीं हाँ इन सब नहीं दे रहे वहाँ के पुलिस कुछ ध्यान नहीं दे रहे ले वो फिर रहे, शादियों में फिर रहा पैसे उड़ा रहा, कर रहा। क्या बोला एस साहब ने बोले वो उसको अटक करेंगे हाँ असिस्टेंट पी एस आई पी आई को बोला है अभी क्या अटक करने, करने के लिए, के लिए। हाँ हम चाहते आज शाम तक उसको अटक हो जाए और वो भी उसे तीन सौ सात कलम लगे माँ को भी और बेटे को भी किंके वो पहिले भी जेल जा चुका आहे मगर उसकी छुड़ा के लाती माझं नाव आमिर शेख मी राहणार पातर्डी मुज्जू सय्यद यांचा यांच्यासह थोडं व्यवहार होता तर मुज्जूची आई यांनी मला पैसे घेण्यासाठी बोलवले मला कॉल केला बोलली बाळा इकडे मी तुमचं काय पैशाचा व्यवहार आहे मी तुम्हाला मिटून देते मी पैसे घेण्यासाठी फक्त गेलो त्यांच्याकडे तर मुज्जूच्या आईने मला अवघड जागेवर मागून येऊन डायरेक्ट धरले दोऱ्यात तर मुज्जून त्याच्याजवळील पोयता पहिले तर माझ्या डोक्यात मारला तर थोडं लांब होता तर वाचलो दुसराही डो दुसराही कोयता माझ्या डोक्यात मारला मी माझा हातमध्ये घातला तर हा तो फटका हातावर लागला तर मला फक्त प्रशासनाला एवढीच विनंती आहे की तीनशे सात प्रमाणे मुज्जू सय्यद त्याच्या आईवर आणि अन्य तीन चार जण होते मारण्यासाठी त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा फक्त हीच प्रशासनाला विनंती आहे प्रतिनिधी मुंतजीर शेख डीएनए मराठी अहमदनगर